एंग्है नामे हके सावित्री उराँव, एंग्है पद्दा हके गजनी। एन इसन अक्कुन एका लेखा गुड़िया बेटी गही और पिंकी धरम बहिन गही इन्ना ईर गही चलते इन्ना एन बरचकी रएन। धरम बाबस गही एड़पा तेंगन आयो बआ लगी कि हाँ महीना बेटी, नीन ईस गही एड़पा बरके धरम बाबस गही एड़पा और दोवा आशीर्वाद होके। लेकिन जब इन्ना आयंग दिम बेद्दा लगी तो बरना तो रई दिम। एका लेखा गुड़िया बेटी फोन नंजा और बाचा कि दई निंगन बरना रई, निंग्है गने एंगन दोवा आशीर्वाद होना रई। और इन्ना पिंकी बेटी इन्ना छोटे छोटे मनवा ख़द्दारिन धरम बाबस गही एड़पा एका लेखा ओन्दरा एंगन भी लग्गिया कि एन भी कालोन, एन भी तो आर गही आयो हकेन, एन भी आरिन दोवा चिओन, आशीर्वाद चिओन। ओन्टे जिया नू लक्की रहचा कि एन कालोन गुड़िया बेटी गही एड़पा पाली चाली नू, लेकिन एंग्है जिया नू लग्गिया कि मानिम बेटी, निंग्है धरम बाबस गही एड़पा नू कालय, होरमर बरओर असन धरम बेटी गार, बेटा गार, आरिन निंगा गे दोवा चिअना रई। ती दोवा नम्है धरम गुरु बाबस गही एंग्है मइय्याँ दोवा रई। और आस गही मइय्याँ चाला आयो धर्मेस गही दोवा रई। एन तो इन्ना इसिनुम गुरु, इसिनुम बाबा, इसिनुम धर्मेस और इसिनुम चाला मना लगिन। इसन होरमारिन बरना रई और एन बग्गे कत्था तो मा बओन। एंग्है कहानी रई, एंग्है कहानी तो तेंगते तेंगते उल्ला और माखा मनो कालो। और एन तेंगा हूँ पोल्लेन एंग्है दुख और तकलीफन। एका लेखा तेंगना शुरू ननेन। और एंग्है खंजलखो चुरखी काली, मानिम बएन कि एंग खंजलखो मा चुरखोन। लेकिन एन बहुत और दुख और तकलीफ ती भगत और मती और ओझा ती इन्ना बछरार की डॉक्टर, ओझा मती हुरमी ती बछरार की अक्कुन ई धरम गही अड्डा नू अंड़सकर अदम भाई बहिन बगरो, से ले होरमर गुसन एन अर्जी बिनती नना लगिन इन्ना कि वीडियो एरर की निमा गे दुख तकलीफ अगर मना लगी, ई धरम बाबस गही एड़पा नू इन्ना सुख और शांति रई। अगर नीम झंडा गड़ी मल नंजकर अदर और निम्है एड़पा नू इन्द्रिइम चीज गही सुख शांति मल्ला, तो वीडियो नू एरर मेनर की दिम नीम इन्नर चितरंजन धरम गुरु बाबस गही एड़पा नू बरके, ई एड़पा नू निमा गे सुख और शांति ख़क्खरओ। एकसानुम निमन भक्त कुद्दना गही जरूरी मल पड़ारो, भक्तर गुसन कालोर तो बेटा, रुपया तो जरूर लगबोर बेटी, और इन्ना बाबस गही एड़पा बरना गे निमन भाड़ा भेर लग्गो, और दोवा आशीर्वाद गे इन्द्रिइम रुपया मल लग्गो। ई बाबस गही एड़पा नू इन्ना चाला धर्मेस गही सिरजन बिरजन एका लेखा धरम गुरु बाबस गही एड़पा नू बंस जगकी रई। ई बंस ने हके, ई बंस धरम बाबस गही दोवा आशीर्वाद एका लेखा जे मन होअर की बरओर, आ मन पूरा मनो। ई शक्ति झंडा नू एका लेखा शक्ति झंडा नू दू गो झंडा नू इन्ना आयंग गही दोवा और आशीर्वाद कुरे सिरजन मंजकी रई। एका लेखा इन्ना बंस गही अतखा मंजकी रई। ई अतखान एंगन आयो आ उल्ला हूँ बाचा कि बेटी, ई दवा हके बेटी, ई दवा हके चितरंजन धरम गुरुस गही एड़पा नू दवा भी रई बेटी और दोवा भी रई। निंगन हुरमी चीजन तेंगना रई। एका लेखा चैरो कोड़ा नू नमन इन्ना ओन जूट रअना रई। नेखा गहलन मेन्ना मल्ला, नमन चाला आयो बेद्दा लगी, ने हूँ दबा चिओर, आ दबा नू काना मल्ला, अगर चाला आयो रई, तो चालम बेद्दा लगी, एम तो नेका नू मेरा, होजा मल का लगदम, मानिम चाला आयो होरमारिन ओन जूट नना लगी, नम्है धरम गुरु बाबासिन एम बेद्दा मल किरकी रहचन, इन्ना चाला आयो बेद्दकी रई, तो बेटा, नेखा गहलन कभी अमके मेना, ई चाला आयो और धर्मेस गही दोवा रई, मानिम इन्ना, ई धरम बेटा, और ई धरम बेटा, इन्ना चाला आयो बआ लगी कि ई धरम बेटा हके, ई धरम बेटा गही ख़ेक्खा नू एन्दरा हूँ मल्ला। सिरिफ आयंग गही ख़ेक्खा हके, और आयंग गही शरीर हके, धर्मेस गही शरीर हके, ईस गही शरीर नू एका एंगन ते चार बार उपास ख़क्खरा, ओन्टे बार तीन बार मंजा, तले तीन बार गही पाँच बार मंजा, पाँच बार गही इन्ना 21 बार मंजा, 21 उल्ला गही तले निंगन नौ उल्ला मंजा। एन चार बार उपास चिकी रएन, और अक्कुन भी अगर आयो उपास चिओ तो लड़ओन मला एन। एंगा गे बहुत सुख शांति ख़क्खरकी रई, से ले एन आयंग गने इन्दा उपास चिओय, अउन्दा उपास एन झोंका गे तैयार एन आयो। एंग्है परिवार नू सुख शांति एंगा गे ख़क्खरा। इन्ना एका लेखा मुलबी, मलौना, मस्जिद, मंदिर कुद्दर की हारचकी रएन आयो, अक्कुन नीन धर्म गुरुसिन वीडियो एरर की एन उपस्तिक और पियस्तिक एंगा गे ख़क्खरा, एन वीडियो एरा लगियन, होले लग्गा लगिया कि ईस एकसता हके, ईसिन, ईस गही एड़पा एकसन रई, एका देश नू रअदस, ईसिन एन एका उल्ला भेंटरओन का मला, भाठा नू बआ लगियन एर भाठा एन हुरमी उल्ला कुद्दियन बेटी, हुरमी उल्ला कुद्दियन, एन झूठ मा कछनखरओन, स्कूल एन ओन क्लास मल पढ़चकी रएन बेटी। स्कूल नू तो एन, स्कूलन तो एरा मरगिन बेटी। एंग्है नहियर नू हूँ आ दुख रहचा, और अक्कुन ससुरार नू हूँ आ दुख रहचा, लेकिन अक्कुन दुख मल्ला, अक्कुन एन्दरा हूँ दुख मल्ला एंग्है, एन्दरा हूँ दुख मल्ला। से ले एन खंजल खो माचुर खोन। एंग्है कहानी बहुत गेच्छा रई बेटी। से ले एन्दरा तेंगोन, लेकिन एन फोटोन एरर की, ई धर्म बाबस गही फोटोन एरा लगियन, और एन आ फोटोन एरर की एन एका लेखा बिफे उल्ला होरमर काम नना का लगियर, होले एन ओन साँझ काम मा नना लगियन। मानिम इन्ना चाला आयो होरमर गे सुख शांति चिआ लगदी, तो एन भी आदिवासी गही इन्ना सिरजाचका हकेन, एंगा गे भी सुख और शांति चिके, एन अक्कुन एकसन हूँ मा कालोन। ई फोटो एरा एरर की खंजल खोचुर खोन, और निंगनुम एरा एरर की पूजा ननोन। इदिम नन्ते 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 एन ई धर्म बाबासिन 1.5 साल नू बिद्दकी रएन। 1.5 साल नू एका लेखा एन एकअम उल्ला का लगियन, एन 20,000, 25,000 ती बग्गे एकअम उल्ला हूँ मल कमबाचकी रहचन। होरमर इन्ना 30,000, 50,000, 60,000 रुपया, 80,000 रुपया कमबआ की बरआ लगियर, एंगन होरमर कुड़ही और कदेर बआ लगियर। से ले बेटी, नीम मेनके बढ़िया से कुड़ही बआ लगियर, ईद कमबआ पोल्लो, ईद उर्मी उल्ला कुड़ही रई। लेकिन इन्ना एंग्है दुख हूँ एन्दा तपलीक अरुंडा लगिया कि एन दुख तपलीकन तो तेंगा पोल्लोन बेटी। से ले, और जब इन्ना 1.5 साल मंजा, तो एन केरअन, असन एंगा गे सवाल जवाब हुरमी ख़क्खरा हेल्ला। अदी गही बाद नू एन आ साल ओन साँझ एन हुरमी उल्ला काम मा नना लगियन, ओन साँझ बिफे उल्ला एन कामिम नना मा का लगियन। बेटी, एका लेखा इन्ना ओन महीना हूँ काम मा नंजकी रहचन, लेकिन बेटी, आउ साल एन 50,000 रुपया उतकी कमबाचन बेटी। तो एमन चाला आयो चिच्चा और धर्मेस चिच्चा बेटी, से ले नीम बढ़िया से न चाला आयोन पूजा ननके, आ हुरमी चीज चाला आयो दिम चिई। अक्कुन भी एंगन भी विरोधी नन्नय, लेकिन विरोधीन एर्रा मल्ला। ई धर्म गुरुस नम्हस रअदस, ई चितरंजन धर्म गुरु बाबस, ईसिम नमा गे दोवा, ईसिम नमा गे आशीर्वाद चिआ लगदस, ईसिम नमा गे दोवा चिअना रई बेटी। अरे वीडियो एरर एरर की जेतना वीडियो एरोर बेटी, नीम होरमारिन ध्यान नू लगबाके, ई सत कत्था हके। नम्है बाबस पैसा मा होदस, नम्है बाबस ललची मा नन्दस, नम्है बाबस एकसानुम झूठ मा कछनखरदस, नम्है बाबस एकसानुम नमा गे विरोधी मा नन्दस, नम्है बाबस इन्ना सत रअदस। इन्दिम आलर हिसंगा मनोर, पोटंगा मनोर, नेकानुम नामे एन मा बिंजोन, लेकिन ई धर्म बाबस की सत गही चलते इन्ना एका लेखा चैरो कोंड़ा ती मनवा ख़द्दर इन्ना हुरमी इन्ना आयोन धर्मेसिन बेद्दा लगनय। एका लेखा गुड़िया बेटी बेद्दिया एंगन, अन्ने लेखा धर्म बाबासिन एन हूँ बेद्दकी रहचन, और एन्ने होरमर बेद्दोर। नम्है पिंकी धर्म बहिन इदी गही साथ इन्ना एन चिआ बरचकी रएन, और इदी गही साथ साथ नू नमा गे ई नम्है डंडा हके, ई डंडा नम्है ओन्टे रहचा, ई डंडा नम्है ओन्टे रहचा। आयंग इदिन एमन खटकी रई कि बेटी नीम ओन्टे साथ नू रअके, और हर बार धर्म बाबस गही नीम इन्ना आस गही संगे संगे कदम ती कदम मिलबआ की चलके। एन्ने लेखन आवाज आयंग चिचकी रई और ईद नमन खटकी रई। अन्ने लेखा एम होरमर धर्म बहिन ओन जुट नू रओत और ओन जुट नू रओत की नाम एन्देर ननोत, नम्है धर्म बाबासिन नाम दोवा और आशीर्वाद नेओम कि चाला आयो गने, हे धर्म बाबासिन, नम्है धर्म बाबासिन दोवा आशीर्वाद चिआ आयो, और एम होरमर बहिन बनआर की, आयो बनआर की, ओन्टे साथ साथ एकोम, कभी एड़ो बेड़ो अमके मना भाई बहिन मनो, बगरो, निमन इन्ना डंटा चिचकी रई, धर्मेस इन्ना ताकत होआ गे, और नम्है धर्म गुरुसिन अम्बना मल्ला नमन, ओन साथ नू रअना रई, अक्कुन नम्है पिंकी बहिन एंग्है साथ मंजा। तले एंग्है इन्दा बेद्दा लगना एंगन होरमर नमन ओन जुट रअना रई। नेकानुम ना शिकायत नन्ना रई, नेकानुम निंदा नन्ना रई, और नमन इदिम सोचना रई कि एम ओन्टे धर्म बाबस गही सिरजाचका हकदम, आस गही संगे संगे एम रओम, और होरमर भइयोस गही और दादस गही और बाबस गही कत्थन मेनोम और संगे संगे कालोम। चितरंजन धर्म गुरु नम्है महान रई, महान रओस, हुरमी उल्ला आस गही नामे जागृति एम ननोम, एम्है ख़ेक्खा नू फैसला रई। अगर एम आसिन अम्बोम तो उतकी आस एन्दरा हूँ नना पोल्लोस। से ले नमन साथ चिअना रई, साथ चिअना रई, साथ चिअना रई। संगे संगे आस गही कदम ती कदम मिलरअर की, जबान ती जबान मिलरअर की, एकसानुम कालोर बेटी, बिना धर्म गुरुस गही, बिना आदेश गही, नीम कभी एकसानुम कुद्दम के, नी तो नीम गड़बड़ मनोर कालोर। गुड़िया बेटी, निंग्है एड़पा, निंग्है पल्ली, निंग्है धरती नू निंगन बहुत आलर भड़कआ लगनय। लेकिन बेटी, नीन एंग्है कहलन मेनके, इन्ना ई आयो हके, ई सबतरी आयो कभी सत गही डहरेन मा मोधरो बेटी, अन्ने निंगन सत गही डहरे एदना रई, और निमन ओन जुटरअर की संगे संगे ख़ेक्खा ती ख़ेक्खा मिलरअर की चलना रई बेटी। एम इन्ना ओन जुटरओत और ओन जुट नू ने हूँ तोड़आ पोल्लोर। अगर ओन जुट मा रओम तो नमन एकसन कालोर असानुम तोड़ओर। से ले नमन ओन जुट, ई ओन जुट ने हूँ तोड़आ पोल्लोर। से ले नम्है चाला और धर्मेस गही दोवा आशीर्वाद नेरा रई। इदिम बअर की एन सौंसे जियन ती एंग्है चित्तरंजन धर्म गुरु बाबासिन जय धर्मे बआ।